Welcome to Time News Studios. You are watching 1 p.m. Bulletin. मिठियाणी भरिसां हियांव ॾारींदड़ वाक़ियो फरीद देरो थाणे जी हद में कच्चे वारे इलाइक़े में 3 भेनरूं दरिया में ॿुॾी वयूं। हिक नारी जो लाश हथ अचण जा इतला। इलाइक़े वासी ऐं निजी टोबुनि तरफ़ां 2 भेनरुनि जी ॻोल्हा जारी। ॿुॾी फौत थियल भेनरुनि में अकीला, शाज़िया ऐं तस्लीम भुट्टो शामिल। वारसनि जो चवणु आहे त 3 भेनरूं पंहिंजे भाउ सां गॾु घुमण लाइ दरिया जे किनारे ते वयूं त पेर तिरकण सबबि दरिया में ॿुॾी वयूं। सम्झ में नथो अचे त गुम थियल माण्हुनि बाबति जोड़ियल कमीशन जो मक़सदु छा आहे। को माण्हू ग़ाइब थी वञे ऐं उन जो पतो न लॻे त रियासत खे पंहिंजी नाकामीअ जो एतिराफ़ करणु घुरिजे। इस्लामाबाद हाई कोर्ट हुकूमत ऐं रियासती इदारनि खे 5 सालनि खां गुम थियल शहरी इमरान ख़ान जी बाज़ियाबी लाइ आख़िरी मौक़ो ॾेई छॾियो। ॿुधणीअ दौरान चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट जस्टिस अतर मिनुल्ला रिमार्क्स ॾींदे चयो त शहरी बाज़ियाब न थियो त डिप्टी अटॉर्नी जनरल अदालत में बयानु ॾे त रियासत नाकाम थी चुकी आहे। रियासत कुझु नथी करे सघे त घटि में घटि एतिरो ज़र्फ़ ॾेखारे जो पंहिंजी नाकामी तस्लीम करे। गुम थियल माण्हुनि बाबति क़ाइमु थियल कमीशन 10 सालनि खां केस पाण वटि रखी वेठी आहे। को माण्हू पंहिंजी मर्ज़ीअ सां बि वियो आहे त उन जो पतो लॻाइणु रियासत जी ज़िम्मेवारी आहे। अदालत इमरान ख़ान खे 29 सेप्टेम्बर ताईं बाज़ियाब कराइण जो हुकुम ॾेई छॾियो। नैब अॻूणे सूबाई वज़ीर मंज़ूर वसाण ख़िलाफ़ आमदनी खां वधीक असासनि वारे मामले जी जांच मुकमल करे वरिती। रिपोर्ट नैब हेडक्वार्टर ॾांहुं माणी वई। सिंध हाई कोर्ट में ॿुधणीअ दौरान नैब प्रोसिक्यूटर आगाही ॾींदे चयो त मंज़ूर वसाण ख़िलाफ़ इंक्वायरी खे इन्वेस्टिगेशन में तब्दील करणो आहे या न, इन जो फ़ैसिलो नैब चेयरमैन ई कंदो। मंज़ूर वसाण जे बैंक अकाउंट्स मुतहरिक ऐं ग़ैर मुतहरिक मिल्कियतुनि जा तफ़सील हासिल कया विया आहिनि। अदालत नैब चेयरमैन खां वज़ाहत तलब कंदे चयो आहे त अहिड़े क़िस्म जे मामलनि खे जल्द उकलाइणु घुरिजे। अहम केसिस खे इल्तवा रखी नैब छा हासिल करणु घुरे थो। सिंध हाई कोर्ट मंज़ूर वसाण जी उबूरी ज़मानत में 16 ऑक्टोबर ताईं वाद करे छॾी। कराची में नालनि तां ग़ैर क़ानूनी कब्ज़ा ऐं हद दख़लियूं हटाइण लाइ ॿिए ॾींहुं बि ऑपरेशन एंटी इंक्रोचमेंट अमले पुलिस जी मौजूदगी में ऑपरेशन करे नालनि ते रखियल पथारा ऐं स्टॉल्स हटाए छॾिया। नॉर्थ नाज़माबाद में प्याला होटल जे भरपासे में हद दख़लियूं हटाइण ख़िलाफ़ रहवासियुनि जो एहतजाज। हद दख़लियूं हटाइण लाइ ऑपरेशन ख़िलाफ़ नारेबाज़ी। इख़्तियारियुनि जो चवणु आहे त फ़िलहाल रिहाइशी इमारतूं ख़ालियूं न पियूं करायूं वञनि। उते तरसियल माण्हुनि खे मुतबादिल जाइ मुहैया करण बैदि नालनि ते क़ाइमु थियल रिहाइशी इमारतूं बि ड्राहे पट कयूं वेंदियूं। सिंध जे ॿिए वॾे शहर हैदराबाद जे हेठाई वारनि इलाइक़नि में हुकूमती इदारा चौथे ॾींहुं बि बरसाती पाणी निकाल न कराए सघिया। कासमाबाद जे शीदी ॻोठ, सैरिश नगर, वहदत कॉलोनी ऐं ॿियनि इलाइक़नि में पाणी बीठल हुजण सबबि कारोबार मुतासिर। मशीनरी ख़राब हुजण सबबि रानी बाग, मुस्लिम सोसाइटी ऐं धोराजी सोसाइटी मां बि पाणी निकाल न थियो। नूरानी बस्ती ऐं लियाकत कॉलोनी में सिवरेज ऐं बरसाती पाणी बीठल। रहवासी ॿिटे अज़ाब में मुब्तला। हैदराबाद भरिसां सिंधूअ में चाड़ बाद कच्चे में क़ाइमु थियल घर बि पाणी हेठि अची विया। अमानी शाह, फातिमा जिना ऐं ॿियनि कॉलोनीज़ में घरनि अंदरि पाणी बीठल। मकी शाह सूदो, ॿियनि क़ब्रस्ताननि मां बि पाणी निकाल न थियो। सांगड़ शहर ऐं आसपास वारे इलाइक़नि में रोड रस्ता तोड़े केतिरा ई घर अञा ताईं बरसाती पाणी जे घेरे हेठि। शहर जे मुख्य रस्तनि ऐं मुख़्तलिफ़ पाड़नि मां पाणी निकाल न थियण सबबि शहरी ॿिटे अज़ाब में मुब्तला। यूसी बोबी, पीर कहोर ऐं यूसी सेठार पीर में सवें घर पाणी में ॿुॾल। रहवासियुनि खे अचवञ में ॾुखियायूं। इंतिज़ामिया न त ख़ैमा मुहैया कया, न ई मुतासिरनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण लाइ उपाउ वरिता विया। बदीन शहर ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में 4 ॾींहं गुज़रण बावजूदि बरसाती पाणी निकाल न थियो। शहर जे क़ाइदाबाद, एग्रोवेल कॉलोनी, हाजी हाशिम पाड़ो, संघाणी, मसाण, आबिद टाउन ऐं अली टाउन सूदो मुख़्तलिफ़ पाड़नि तोड़े कॉलोनीज़ में पाणी बीठल हुजण सबबि रहवासी परेशानियुनि खे मुंहुं ॾियण लॻा। रहवासियुनि जो चवणु आहे त रस्तनि तोड़े मुख़्तलिफ़ पाड़नि में 2 फुट ताईं पाणी बीठल आहे। इंतिज़ामिया पाणी निकाल करण लाइ के बि उपाउ न वरिता। क़ब्रस्ताननि मां बि पाणी निकाल न थियण सबबि रहवासियुनि खे लाश दफ़नाइण में बि ॾुखियायूं।
सजावल शहर के रस्तनि तोड़े मुख़्तलिफ़ पाड़नि में बीठल बरसाती पानी 4 ॾींहं गुज़रण बावजूद निकाल न थियो। इंतज़ामिया बरसाती पानी फौरी तौर निकाल करण लाइ वॾे वज़ीर जी हिदायतुनि खे बि नज़रअंदाज़ करे छॾियो। कॉलेज ऐं स्कूलनि सूधो ॿियनि सरकारी इमारतुनि में बि पाणी बीठल। रहवासियुनि जो चवणु आहे त घिटियुनि तोड़े रस्तनि ते पाणी बीठल हुजण सबबि बीमारियूं बि पखिड़जनि पियूं। आला इख़्तियारियूं खां पाणी निकाल करण लाइ हंगामी बुनियादुनि ते उपाउ वठण जो मुतालबो। हर शइ बुॾी वई, घर जे केंद्रनि में हेॾो पाणी आहे, को असांजो धणी कोन्हे, दाद फ़रियाद करण वारो केरु ई कोन्हे। घर भर में किरी विया, टपड़ बुॾी विया, बचा कढियो ज़ोरी सां जींदी करे कढिया बचा था। पके रोड ते वेठा आहियूं, हाणे असांखे का शइ कोन थी मिले। अहिड़ो को माण्हू कोन असांजो पुछा न का असां केरु कोन करे। साम्हूं घर ॾिसो पिया, पाणी ॾिसो पिया, अखि ॾिसी ॾिसो, सरज़मीन ॾिसो, नुक़सानु आहे कोन्हे को। जो पुॼी सघूं था पंहिंजो पाण करियूं पिया। हिते कोई नुमाइंदो न असांजे लाइ अचण जे लाइ तयारु आहे। जुॾो शहर सूधो 8 यूसीस में बरसात ऐं सिमनालनि जे पाणी सवें ॻोठ ॿोड़े छॾिया। हज़ारे एकड़नि ते बीठल फसल पाणी हेठि अचण सबबि आबादगारनि जा मथे ते हथ। यूसी रोशनाबाद, भांकर, आहोरी, गनेरो, फज़ल भुमरो ऐं ॿियनि यूसीस में पाणी हेठि आयल ॻोठनि मां सवें ख़ानदान अलॻि पलाण करण ते मजबूर। रस्तनि ऐं शाख़ुनि जे किनारनि ते वेठल मुतासिरनि जी हुकूमती इदारनि सार न लथी। मुतासिरनि तरफ़ां ख़ैमा, राशन, पीअण जो पाणी ऐं दवाऊं न मिलण जूं दाहूं। नवकोट भरिसां LBOD खे RD 287 वटि लॻल घारो अञा ताईं बंदि न थियो। 350 फुट घारो ॿधण जी कोशिशुनि में रुधल आपाशी अमलो 15 कलाकनि दौरान रुगो 10 फुट हिसे ते काठ जी कण लॻाए सघियो। ढोरे में ढाणबाद, नवकोट जो संतूरो फॉर्म, मीर वकार कॉलोनी, मलाह पाड़ो पाणी हेठि अची विया। रहवासी घर ख़ाली करे पंहिंजे मदद पाण तहत महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल। LBOD खे घारे जे पाणी सबबि थरपारकर जा बैराजी इलाइक़ा बि मुतासिर। 45,000 एकड़नि ताईं ज़रई ज़मीन बि पाणी हेठि अची वई। गड़ी खैरो भरिसां सिम शाख खे 3 मुख़्तलिफ़ हंधनि तां लॻल घारा 2 ॾींहं गुज़रण बावजूद बदिजी न सघिया। ॻोठ रिहान जमाली, मीर गुल हसन जमाली ऐं ॻोठ उमीद अली जोड़ेजो वटि सिम शाख खे लॻल घारनि सबबि सवें एकड़नि ते बीठल फसल पाणी हेठि आपाशी अमलो घारो ॿधण में नाकाम। ॻोठाणनि ऐं आबादगारनि पंहिंजी मदद पाण तहत घारे जो पाणी RBOD सिम नाले में छोड़ करे छॾियो। सिम शाख तां पाणी जो दबाव घटिजण लॻो। पंगरियो भरिसां सिम नाले L19 खे 30 फुट घारो पवण जे नतीजे में भरपासे पोखियल फसल पाणी हेठि अची वियो। इतला बावजूद आपाशी अमलो न पहुतो। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिशुनि में रुधल। कड़ियो घंवर भरिसां ॼाम वाह खे लॻल घारो ॿिए ॾींहुं बि बंदि न थियो। इतला बावजूद आपाशी अमलो घारो ॿधण जी ज़हमत न करे सघिया। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण में रुधल। ॻोठाणनि जो चवणु आहे त आपाशी अमले जी रिवायती सुस्ती जे नतीजे में सवें एकड़नि ते बीठल फसल पाणी हेठि अची वियो आहे। काछे में नई गाज ऐं बरसात जी तबाहकारियुनि खे 2 हफ़्तनि खां वधीक वक़्तु गुज़रण बावजूद हुकूमती इदारनि रस्ता बहाल कराइण जे लाइ के क़दम न खयां। काछे जे 200 खां वधीक ॻोठनि जो जोही शहर सां काटा थियल ज़मीनी राब्तो बि अञा ताईं बहाल न थी सघियो। बोड मुतासिर काछे वासी राशन ऐं पीअण जे पाणीअ लाइ धिका खाइण ते मजबूर। वाही पांदी गोरख रोड ते मुतासिरनि जो इंतज़ामिया ख़िलाफ़ मुज़ाहिरो। काछे वासियुनि जो चवणु आहे त हिकु पासे काछे में तबाही थी आहे त ॿिए पासे इंतज़ामिया मुतासिरनि खे ख़ैमा ऐं राशन ॾियण बदिरां रुगो पंहिंजा खीसा भरण में पूरी आहे। बोड मुतासिर जे हंगामी बुनियादुनि ते सार लहण जो मुतालबो।
लाड़काणो में अदालत में हाज़िरी ते वयल मेहड़ वासी नौजवान सरेआम गोलियूं हणी क़तल। SSP चौक ते मोटरसाइकिल ते सवार 2 हथियारबंद नौजवान अब्दुल जब्बार ख़ासखेली खे गोलियुनि जो खाज बणाए फ़रार। मक़तूल जे वारसनि इल्ज़ाम हयो आहे त जवाबदार मुहिब चांडियो ऐं संदसि साथियुनि नौजवान खे क़तलु कयो आहे। साणनि डिघे अरसे खां संगावती तकरार हलंदड़ आहे, जंहिं तां नौजवान खे क़तलु कयो। सखर में बेदर्दीअ सां क़तलु थियल ज़ाल मुड़स जा लाश केतिरनि ई कलाकनि खां सिविल अस्पताल जे सर्द खाने में पियल। डॉक्टर ऐं लेडी डॉक्टर न हुजण सबबि लाशनि जो पोस्टमार्टम न थी सघियो। शिकारपुर फाटक भरिसां राति देर सां पसंद जी शादी कंदड़ अली ॾिनो लाशारी ऐं संदसि घरवारी शमा लाशारी जा तशद्दुद थियल लाश मिलिया हुआ। पुलिस जो चवणु आहे त जोड़े जो वास्तो बलूचिस्तान जे इलाइक़े ओसा मोहम्मद सां आहे। ॿिन्ही खे तशद्दुद बाद गला कपे क़तलु कयो वियो। मक़तूलनि जे वारसनि तरफ़ां केस दाख़िल करण ऐं लाशनि जा पोस्टमार्टम थियण बाद वधीक जांच कई वेंदी। जोड़े जे वारसनि पंहिंजो ई बिरादरीअ जे माण्हुनि ते क़तल जो इल्ज़ाम आणींदे चयो आहे त जोड़े खे पसंद जी शादी करण तां क़तलु कयो। उमरकोट जे इलाइक़े कुंदरी जी यूसी टाली ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में तूफ़ानी बरसाति तोड़े घारनि जा रांगा केतिरा ई घर ड्रही पट पइजी विया। मुतासिर ख़ानदान खुलियल आसमान हेठि बेआरो मददगार वेठल। हाकड़े ढोरो जे पाणी ओवरटॉप थियण सबबि दे हेडो में काहे पियो। केतिरा ई घर पाणीअ जे घेरे में। इंतिज़ामिया रहवासियुनि जी सार न लधी। ऐं सूफ़ी फ़क़ीर भरिसां ॻोठ नथा सिंह वटि पुराणे ढोरे में लाश हथ रहवासियुनि लाश लुढ़ंदे ॾिसी पुलिस खे इतलाह ॾिनो। लाश अस्पताल मुंतक़िल, सुञाणप न थी सघी। अस्सलामु अलैकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइन्स ॾिठियूं, तफ़सीली ख़बरूं इन ब्रेक खां।